सबसे पहले घबराना नहीं। मुल्क में उठने वाले महंगाई के तूफान ने हर तबके के अफराद को चकरा कर रख दिया है। आटा, घी, दाल समेत सब की सब अशियाए ज़रूरत की कीमतों में बेपनाह इजाफे से हर शख्स परेशान है। हाल ही में महंगाई के सुनामी से दिहाड़ीदार तबका बुरी तरह मुतासिर हुआ है। मेहनतकश कहते हैं कि दिन रात एक करके मेहनत और मुशक्कत करते हैं, लेकिन घर का चूल्हा जलाना मुश्किल बन चुका है। मजदूरी कंदा मेहनत मजदूरी घटि आहे, पूरत नथी पए असांजी। असां गरीब माण्हू आहियूं, का शइ नथी बचे असांजे लाइ। 200-300 कमाईंदा आहियूं, पूरो हिते किरायनि में पइजी थो वञे। पेट्रोल महांगो जुदा, हिते ॻाल्हियूं जुदा, सब्ज़ी महांगो जुदा। छा वठूं बचण जे लाइ? कुझु नथो बचे असांजे लाइ। 200-300 कमायूं था असां बि, त मौलाई माण्हू मरी विया त कमाए असांजो हाल पूरो उहो ई करे जो उहो ई हाल पूरो सभिनी ग़रीबनि जो रोज़गार तंग आहे, तमामु घणो आहे। महांग वधी वई आहे साईं, हिते तमामु घणो महांग वधी वई आहे। गरीब माण्हू त काॾे ॾींहुं कमायूं ॾींहुं खायूं, त काॾे मरूं हाणे। जगह नहीं, बस लोग बस कुल शे महंगा भी शुदा। मेरी मजबूरी है, खाना का भाजी करूँ, सामान करूँ, बस मजबूरी है सफ़ा। तुम ये हाल नहीं, पैसों 20,000 पेंशन 6 कार खाई, 20,000 दबाई ने दार मेगा। डीसी चौक पर अरसा दराज से मोची का काम करने वाला गुलाम सरवर बेटी की शादी करने समेत घर के गुजर सफर के लिए मायूस व परेशान है। हवा गाल इहा है, कयूं था मौज को कम, सजो जाड़ो वेही वेही 200-300 रुपया कमायूं था। हर शइ महांगी, घियो महांगो, अटो महांगो। ग़रीब था, हाणे न्याणी जी शादी करायां तो ॾाढो परेशान आहे त कीअं न्याणी जो गुज़ारो थींदो, कीअं न्याणी खे ॾाज ॾींदासीं, कीअं कंदासीं। हर शइ महांग पई आहे। कमाइण वारो अकेलो 7-7, 8-8 ॿार नंढड़ा मदरसे वेंदा आहिनि, स्कूल पढ़ंदा आहिनि। ग़रीब आदमी काॾे वञूं, सोचनि में गुमूं। सुबुह थिए थी परेशानी, सॼो ॾींहुं परेशानी। रात जो ईअं दिलि चवे थी का गोरी हुजे खाई करे सुम्हिजे, आराम ही न आहे। घबराना नहीं कि दावे करने वाले हुक्मरान आखिर कब गरीब आवाम के हालात से बाखबर होंगे। वीडियो जर्नलिस्ट वजीर अहमद के साथ बशीर अहमद बलोच, वश न्यूज़, जैकबाबाद।